अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से। ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से। तो कथी बानी हम हो कथी मांगी हम, तो कथी बानी हम कथी मांगी हम, नहीं देता वे तकला से। ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से। ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से। हकीम के मिठाई रहली लाइल जाके बजरिया से, झट से अइलस सुजुठी अइलस देखनी नजरिया से। हाँ भाई बहन के त्योहार कैसे मानी हो, तो कैसे मानी हो, तो कैसे मानी हो। किनके मिठाई रहली लाइल जाके बजरिया से, झट से अइलस सुजुठी अइलस देखनी नजरिया से। हो भाई बहन के त्योहार कैसे मानी हो, तो कैसे मानी हो, तो कैसे मानी हो। ठीक ना वो कोइले बाखिस मोर बरइले बा मार दे हम चकला से। ए भैया राखी कौआ ले गइल भरे थाली में रखला से। ए भैया राखी कौआ ले गइल भरे थाली में रखला से। भरेला सिका करेला टीका रही घोरले हो, तू हो कलाई हमरे ला भाई रहल तू छोड़ले हो। हाँ दोसर राखिले आदि सारा भी भैया हो, सारा भी भैया हो, सारा भी भैया हो। धरेला सिका करेला टीका रही घोरले हो, तू हो कलाई हमरे ला भाई रह तू छोड़ले हो। हाँ दोसर राखिले आदि सौरभ भैया हो, सौरभ भैया हो, सौरभ भैया हो। आइल रक्षा बंधन लगावेला चंदन रतन रतने सकला से। ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से। ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से। तो कथी बानी हम हो कथी मांगी हम, तो कथी बानी हम कथी मांगी हम, नहीं देता वे तकला से। ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से।
ए भैया कौआ राखी ले गइल भरे थाली में रखला से। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।